संगवारी हो, राम राम, जय जोहार। कैसे हो आप सब? तो सुबह के लगभग वही 7 बजे थे, 7 बजे सुबह सुबह लग गए हंव ब्लॉगिंग करे में। अउ चाय वगैरह चलत हे, काबर सुबह सुबह पीना है ना, ठीक है। तो दोस्तों, संगवारी हो, काफी दिन से मतलब ब्लॉग नहीं आ पात रहिस हे ना, तो थोड़ा भूलेल करत हूँ अपन शब्द ला, मतलब बोले बर, है ना, काबर कि थोड़ा खेत खार के काम में व्यस्त हो गए रहेन, तो निंदाई वगैरह चलत हे, करगा वरगा तो निकाले पड़थे, तो टाइम नहीं मिल पाए, है ना। अउ हमार घर मैडम लग गए हे, का बोलथे वो, सब्जी वब्जी के जुगाड़ में, काबर कि सब्जी वब्जी नहीं बोलत रहिस हे, तो फिर एकर चालू हवय, कोहड़ा भाजी शायद बनाही ओकरे सेती। ठीक है, संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। फोटो रे। फोटो खींचत हच? फोटो नहीं, वीडियो बनात हे। टोरे नहीं हा, नहीं अमराथे सीढ़ी ला। सीढ़ी ला? तो संगवारी हो, एक कनिक टोरे हे, हाइटेड तो है क्या, एकदम अच्छा खासा है। ऊपर नहीं है का? तो तै सीढ़ी ला के नहीं टोर सकस का? तो तहीं ला के इतना मार देन गा, मैं हाँ, दूसरा काम करत हूँ तो। तो हमन टोरथन भाजी, काबर कि थोड़ा हाइट में हे, एकर नाम से तोड़े में दिक्कत होथे। साल भर। त मैं नीचे के ला नहीं टोरे हूँ जी। तो संगवारी हो, आप मन ला ऐसे बड़े-बड़े आकार के पत्ता ला नहीं टोरना है, काबर कि एमन में कांटा वगैरह रहिथे, अउ थोड़ा बोले तो वो रहिथे ना, हार्ड रहिथे, मुलायम नहीं रहे, है ना। तो आप मन ला टोरना है कुछ ऐसे प्रकार के, मतलब थोड़ा ऐसे छोटे-छोटे ल तोड़ना है, ताकि अच्छा से बने, है ना, अउ सब्जी बढ़िया बनही, काबर कि छोटे हे त मुलायम रही, है ना। तो ये प्रकार के तोड़ना है आप मन ला, ठीक है। तो संगवारी हो, इतना सारा हमन तोड़ डले हन, काबर कि काफी होही, चिकना टाइप के बनाना है, ठीक है। दाल के संग में नहीं हो जाए। दाल के संग में हो जाए। भाजी, भाजी थोड़ा खा सकते हो। ठीक है। हाँ, त संगवारी हो, आज हमर घर सब्जी नहीं रहिसे, त भाजी टोरे हन, कोहड़ा भाजी। आज उही ला बनाबो, त निमारत हन, ताकि ओमा ढेठरा मत रहे, इसे करके, है ना पगला? अब उहू ल बताना, वॉइस ओवर करत हूँ कहिके। हाँ, वॉइस ओवर करत हूँ। तो संगवारी हो, काबर वॉइस ओवर करत हे पता है? वो मतलब थोड़ा का है, वो मेरा दाई महतारी मन रहिथे ना, तो हाँ, बात करत नहीं बना ना। हाँ, तेकर नाम से ओमन वॉइस ओवर करे ल पड़त हवय। तो बोलना आगे का। अउ काटत हूँ गा बारीक, जितना काट सक, मतलब बारीक हो सके। तो दाल ला पहिली मढ़ा दे रहिसे, वीडियो बनाए ल भुला गे रहिसे, मोटी मोबाइल ला धरे रहिस हवय, बनाहूँ इसे करके। मैं आया हूँ तो फिर सपोर्ट मिलिस एला। हाँ, तो पानी में अच्छा से धो लेना है, ताकि कंकड़ उंकड़ मत रहा, इसे करके दो बार पानी में से साफ पानी धो दे, मतलब धोए होते। तो मैंने बोलना है, एकदम काबर के करके बोलता है। भुला जाता हूँ ना। अब चुरत हे, बढ़िया से चुर ली ना, ढाक देथन ओला। दार ला मिक्स करे हव सब्जी मा, ऐसे नहीं बोल सकत हस मोटी। हाँ। तो वो तो गलत गलत नहीं बोले लागे ला। तो संगवारी हो, थोड़ा पक गए हे, पके के बाद ओमा डालना हवय टमाटर ला। टमाटर। टमाटर अउ मिर्चा वगैरह काट के रखे रहिसे मोटी ह। टमाटर ला पहली डाल के पगला। अब वॉइस ओवर करे नहीं आथे का, एकदम का का बोलत हे समझ नहीं आथे। देख ना वीडियो में एकदम चुप रही गे, कहाँ से कहाँ तक के। कहाँ चुप नहीं हो, टमाटर तो डाले हो। ये ढक्कन ला ढकत हो कि नहीं बोलत हस? तो दे डाल। नमक ला भुला गे रहिस का? कहाँ भुला पगला, वो दे डालत हो। नमक ला बाद में डालत देखत हस। ये तो देख। और लहसुन तैयार करके रखे हैं, और लहसुन और मिर्चा बघार हाँ करके। कतका टाइम के कुचर डरे हवय? या, त कइसे कुचर रहे? तेल डाले। अब भाजी बघार पुनी ला चुरिए ता। त ऐसे बोलना का खाली कट रहे हो थाली में ऐसे ही। हाँ, थाली में रितान हो, बघारत हो। हाँ। अब बन गए हमर सब्जी का छोटे से चिकना। अगर वो समोसा का रहे, समोसा के पैकेट के काम। चल पगला। नहीं गा, लाए रहिस गा, हमर पापा लाए रहिस हे। हाँ, त ओला उही म तल के निकाल दे बोलिस हे, त तल दे हवं। उही म मिर्चा डाल दे हवय। वो मिर्चा मुलायम हो गे रिहिस ना, त थोड़ा सा अच्छा हे हो जाही कुरकुरा, इसे करके ना ओला डाले हंव पगला। नहीं त तोला होटल के मिर्चा मिलिस हे। त काबर फेंकावे करके गा? दिमाग तो बहुत हे मोटी। तो संगवारी हो, अभी हो गए हे शाम, अउ काहे हमन खाना वाना बनाए के बाद थोड़ा वही घर, खेत चल दे रहेन, तो दिन भर के टाइम वहीं से निकल गए, ओ पाए के वीडियो वगैरह नहीं बना पात रहेन। अउ अभी शाम हो गए, जैसे कि दिखत होही आप मन ला। तो आज हरे सावन के आखिरी दिन और हमर यहाँ कुछ प्रोग्राम होत हे, ठीक है, मतलब वही जो सावन में होथे नहीं, सवनाही रामायण करके, तो वो सब चीज़ होत हे। तो ले चलथंव मैं आप ला। तो संगवारी हो, सावन ह तो इसे पहली से ही खतम हो गे रहिस हे। अउ का होइस हे, मतलब सोमवार के खतम करना रहिस हे रामायण ला, ऐसे कुछ रहिस हे, तेकर नाम से थोड़ा आगे बढ़ा दिस हे। तो होइस हे भादो में खतम, अउ मतलब सावन ह, ठीक है। तो अच्छा अच्छा टोली आए रहिस हे, एकर नाम से आप मन ला रूबरू करवाए हंव। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे आप मन जरूर बताहू। अउ आज इसे पहली बार होथे कि रात हो गे ब्लॉगिंग करे में, काबर कि मोर ये पहली वीडियो जेन म रात होथे ब्लॉगिंग करे में। कोन लगाइस हे? तैं लगा है कि दादी लगाइस हे? हाँ, सुखा दे बेटा। तो संगवारी हो, ब्लॉगिंग करत करत लगभग 9, 9:30 कुछ होत हे, अउ दाई महतारी मन लगावत हे। तो हरे कमरछठ, है ना, कल कमरछठ हरे, तेकर नाम से लगात हे। अउ संगवारी हो, रात काफ़ी ज़्यादा हो गए हे, थोड़ा वीडियो वगैरह एडिटिंग भी करना है। तो यहाँ तक के वीडियो में बने आप सबके धन्यवाद। अउ भाई, जेन सब्सक्राइब नहीं करे हो, तेन सब्सक्राइब कर लो, काबर कि हमर दिनचर्या से रिलेटेड वीडियो आत रथे। ठीक है, तो वीडियो कैसे लगिस होही, कमेंट जरूर करहू। ठीक है, तो फिर बने रहो ब्लॉग में संगवारी हो। Good night.